क्या हाल है? अस्सलाम वालेकुम मैडम। वालेकुम अस्सलाम। अच्छा मैडम बताइएगा कि आज आपकी कैसी थी मानकों से मुतल्लिक 4 केसेस में, तो क्या उसकी अपडेट है? उसकी अपडेट ये है कि 5 तक उसकी डेट टल गई है। इंशाल्लाह ताला 5 को मैं आऊँगी। यहाँ भी हैं, इस्लामाबाद में भी केसेस हैं, तो बस वो तो चलता ही रहेगा। ये सिलसिला तो आपको पता है, तारीखों पर तारीखें चलती रहेंगी हमारे लिए। तो अभी पाक भारत कशीदगी है और दूसरी जानिब आपको जो प्रोटेस्ट का भी कुछ प्लान है, तो आप पोस्टपोन करेंगे या देखिए जी, करेंगे? वैसे तो अभी हमारा प्रोटेस्ट का प्लान तो नहीं है, लेकिन जाहिर है मास मोबिलाइजेशन तो होती रहेगी। और वो हमारे कन्वेंशंस हो गए, बाकी चीज़ें हो गई, रैलीज हो गई, वो तो साइड बाय साइड पॉलिटिक्स का हिस्सा है, वो जारी रहेगी। लेकिन जो ये अमल है, ये तो बहुत ही संजीदा किस्म का है। मेरे ख्याल में हुक्मरानों को अब ये सोचना चाहिए। हुक्मरानों को क्या खैर, वो तो हैं ही अर्दली हुक्मरान। सोचना तो अरबाब इख्तियार को ये चाहिए कि इस वक्त वजीर आजम खान को जेल से बाहर निकालें, APC कॉल करें, मुल्क के जो हालात हैं उनके ऊपर तवज्जो दें, बजाय इसके कि हम यहाँ पर सोच रहे हैं कि जी ट्रायल कैसे कैंसिल करने हैं, अडियाला की सरहद को हमने कैसे जो है हमसे महफूज बनाना है, अलीमा आपा से महफूज बनाना है, या हमने कैसे डॉक्टर यास्मीन के क्लिनिक को सील करना है, या मुझे अगले केस में कैसे उलझाना है। तो ये चीज़ें मेरे ख्याल में अब इम्पोर्टेंट नहीं है। इम्पोर्टेंट मुल्क है, मुल्क की सलामती है। सियासत बाद में होगी पाकिस्तान पे। बाकी वज़रा की जानिब से कहा गया है कि अपना लाइसेंस याफ्ता असला लेकर वो भी बॉर्डर पर जो है जंग की सूरत में लड़ेंगे। तो इस वाले से PTI के वर्कर्स को भी हम मोबिलाइज करेंगे कि वो उनको भी चाहिए कि वो बॉर्डर पे जाएं। देखिए, मैं आपको सिर्फ इतना कह सकती हूँ कि अगर खुदा ना ख्वास्ता कभी PTI, अगर जंग मुसल्लत हुई इस मुल्क के ऊपर, तो शायद PTI वाहिद जमात होगी जो आपको सरअवल नजर आएगी। मैं आपको ये बता रही हूँ। और वही जो वजीर आजम इमरान खान बैठा है ना जेल में, बाकी ये जंग लड़ेंगे जो बयान तक तो दे नहीं सकते, आंखों में आंखें डालकर तो बात कर नहीं सकते। उसके लिए भी इन्हें वजीर आजम खान को, PTI को क्या, पाकिस्तानी कौम को बॉर्डर पर भेजने के लिए इन्हें वजीर आजम खान को निकालना पड़ेगा। मैं बार बार एक ही बात कर रही हूँ, और वो मैं इसलिए कर रही हूँ कि एक लीडर जो पाकिस्तान खान है, जो गवादर से लेकर गिलगित तक, यहाँ से पेशावर से लेकर कोयटा तक पूरी पाकिस्तानी कौम को इकट्ठा कर सकता है, यकजा कर सकता है, उसे आपने जेल में रखा हुआ है। तो सिर्फ इतना सोचें, मुल्क का सोचें ना, छोड़ दें अंदरूनी लड़ाइयों को। जुल्म तो आपने हमारे साथ किया, उसके बावजूद भी अगर हम ये कह रहे हैं पाकिस्तान का सोचें, वो लीडर जो पाकिस्तान को इकट्ठा करे, मुल्क में सियासी इस्तेहकाम का सोचें। जंगें कोई सिर्फ हथियारों की बिना पर तो नहीं लड़ी जाती, अवामी हमायत पर लड़ी जाती हैं, बयानिया की जंग पर लड़ी जाती हैं। इन वुज़रा ये बयानिया की जंग बनाएंगे? अवामी हमायत इनके साथ है नहीं। अवामी हमायत जिसके साथ है उसको लेकर आए। बयानिया की जंग भी हम बना देंगे, लड़ाई भी हम खुद ही कर लेंगे। इनसे क्या सिर्फ वजीर आजम खान को बाहर निकाल लें, बाकी काम कौम खुद ही कर लेगी। अदालतों पे एतमाद है आपको? देखें, हम बेसिकली, हमें अदालतों पर एतमाद हो ना हो, अदालतों को पाकिस्तानी कौम पर एतमाद करने की जरूरत है। जजेस को ये हम बताने आते हैं कि हम आपके साथ खड़े हैं। आप बेशक जितने मर्जी खौफजदा रहे, आप जितने मर्जी हमारे अगेंस्ट फैसले दें, हम इनको हौसला देने आते हैं कि 25 करोड़ अवाम आपके साथ खड़ी है, जरा हौसला करें और सही फैसले दें। मैडम आपने गुज़िश्ता समाअत पे डॉक्टर मुमताज़ इंदिरा की कोर्ट में जब आपकी बेल के लिए अप्लाई किया गया था, तो आपने कहा कि व्हाट्सएप मैसेज के जरिए उनको जो है ना कि पैगाम रसानी होती है, वो उसके मुताबिक फैसले कर रही है। इस पे आपको यकीन है कि ऐसा ही चल रहा है? देखिए, मैं तो एविडेंस पे बात करती हूँ। आप मुझे ये बता दें, शायद पहला मुकदमा होगा जिसमें स्टेट का वकील ही नहीं पेश हुआ। पहला मुकदमा होगा जिसके अंदर दफा ऐड की जा रही है हाथ से अगले दिन। मतलब आपने हमें जेल के अंदर भेजने के लिए दफा ऐड की और मतलब अलाउ की गई हाथ से लिखने के लिए। क्या आज तक किसी FIR के अंदर ये हुआ है? उस FIR के अंदर जी वो कह रहे जी इनके हाथों में क्लाशनिकोव्स और पता नहीं क्या थी, तो जज साहब ने कहा आपने ये भी FIR में नहीं लिखा, वो भी वो हाथ से लिखने लगा था। आप मुझे एक बात बताएं, ना कोई एविडेंस, एक मुकदमा जिसमें आप मतलब पुलिस खुद कह रही है कि मैं 2 लोगों को डिस्चार्ज कराऊं, लेकिन 3 लोगों को मैंने जेल में भेजना है जुडिशियल रिमांड के ऊपर। देखिए, ऐसा नहीं होता। कानून भी किसी असूल कायदे कानून पर चलता है। अगर आप बिल्कुल लॉलेसनेस करेंगे तो जाहिर है वो आपको कहीं FIR भी व्हाट्सएप पर ही आई होगी और फैसला भी व्हाट्सएप पर ही आया होगा कि आपने आइन कानून को रद्दी के टुकड़े में, रद्दी के टोकरी में फेंका, और जो आपको मैसेज आया था वो आपने एज इट इज दे दिया। तो मैडम ये जो मर्कजी क़यादत है PTI की, आपको भी एक मर्कजी हैसियत हासिल है, इस
اس میں کیا واقعی دھڑے بندی یا اختلافات کی باتوں میں صداقت ہے؟ میں دیکھیں جب یہ بات ہوتی ہے نا تو مجھے تو یہ سمجھ ہی نہیں آتی ہے کہ پی ٹی آئی کے انٹرنل پالیٹکس اتنی امپورٹنٹ کیوں ہے لوگوں کے لیے. ہماری ایک جمہوریت پسند جماعت ہے, ہم میں اختلاف رائے ہوتا ہے, اختلاف نہیں ہوتا. اور ظاہر ہے جب پڑھے لکھے لوگ بیٹھ کر کسی پر بات کریں گے تو اختلاف رائے ہو سکتا ہے, لیکن کیا پی ٹی آئی کے انٹرنل افیئرز اتنے امپورٹنٹ ہے کہ جب انڈیا آپ پر جنگ مسلط کرنے لگے, وہ آپ کے اوپر دہشت گردی کے الزام لگا رہا ہے, اور آپ کا وزیر خارجہ وزیر دفاع جس کو ان کو منہ توڑ جواب دینا ہو, وہ یہ خود ہی سے انٹرنیشنل میڈیا پر بیٹھ کے یہ کہہ رہا ہو کہ جی نہیں ہم تو سپانسر کرتے رہے کسی کے کہنے کے اوپر. دیکھیں چیزوں میں بہت فرق ہے. بار بار ہم یہی آپ لوگوں کو بتانے کی کوشش کر رہے ہیں, ہم لوگ تھے نا, ہمیں اپنا ملک کل بھی عزیز تھا, آج بھی عزیز ہے, آج بھی ہم ملک کے لیے کھڑے. اتنا ظلم ہوا, اتنا کچھ ہمیں کہا گیا, فتنہ, انتشاری, باغی, میوٹنی کے چارجز لگا, دہشت گرد, پھر بھی آج ہم یہ کہتے ہیں پاکستان کو دیکھیں, ملک کا سوچیں. کیا یہ سب کچھ بول سکتے ہیں؟ بیکاز ان کے لیے میری آپ کے اولادیں, جائیدادیں, سب کچھ کاروبار ادھر ہے. ہم نے تو کوئی کہیں نہیں جانا نا, اس لیے پاکستان امپورٹنٹ ہے. ان کے لیے پاکستان امپورٹنٹ نہیں ہے, ان کے علاج باہر, ان کی اولادیں باہر, ان کی جائیدادیں باہر. خدا نہ خواستہ پاکستان پہ کوئی آنچ آئے گی, وہ تو بیلاروس کا طیارہ پکڑ لیں گے. پاکستان پہ ہم جیسے لوگوں نے, ہماری جنریشن سے یہاں پہ رہنے, اس لیے ہمارے لیے پاکستان مقدم ہے. وہ نعرہ لگا سکتے ہیں, وہ کبھی بھی نعرہ یہ نہیں لگائیں گے کیونکہ مودی کا جو یار ہے وہ غدار ہے, غدار ہے. لگائیں نا. ٹویٹر, ایک کا ٹویٹر خاموش ہے, بالکل اسی طرح کی خاموشی ہے جو جب انہیں گرفتاری کے بعد جاتی عمرہ بھیجا گیا تھا نا, اور وہاں آپ نے دیکھا ہے پاپا جی وہ لندن سے باہر نکلتے ہیں, صحافیوں سے سوال کرتے ہیں, وہ بھی اتنے ہی خاموش ہیں. مجھے یہ بتا دیں, ہم ہیں نا پھر بھی ملک کے ساتھ کھڑے ہیں. اور یہی اگر آج وزیر اعظم خان کا ایک پیغام آ جائے نا, میں آج آپ کو بتا رہی ہوں عوام ایک ہو کر باہر نکلے گی. ان کے انشاءاللہ تعالیٰ, ان کے تو پیغام آتے ہی نہیں ہیں, ان کے تو ٹویٹر بھی خاموش ہے, یہ خود بھی خاموش ہے, انہوں نے کسی کو کیا جواب میڈم دیا. پی ٹی آئی میں زیادہ تر جو فالوورز ہیں وہ گھروں میں بیٹھ کے سپورٹ کرتے ہیں جی کہ ہم آپ کے ساتھ ہیں, جبکہ سڑکوں پہ آپ باہر ضرورت ہے نا ورکرز کی سپورٹ کی. جب عمران خان صاحب کال دیتے رہے ہیں تو ہمارے اپنے جاننے والے ہیں جو گھروں میں بیٹھ کے کہتے ہیں ہم خان کے ساتھ ہیں, لیکن باہر کو نہیں نکلتا تھا. چند ہی لوگ اچھا, اب نکلتے میں تو فیکٹ سے بات کروں گی نا. صرف 35,000 کہنے کو بندہ 9 مئی کے 256 کیسز کے اندر آپ نے پکڑا, صرف 35,000, اور صرف پنجاب میں سے. ابھی میں پاکستان کی بات نہیں کری, میں صرف پنجاب کی بات کر رہی ہوں. 26 نومبر ہوا, 26 نومبر میں تقریباً آپ نے ہمارا 10,000 بندہ پکڑا. پھر یہ کہتے ہیں گولیاں آپ کو چلانی پڑ جائیں, پورا ملک آپ کو بند کرنا پڑ جائے, پھر یہ کہتے ہیں بندے نہیں نکلتے. ایک پی ٹی آئی تو ہے جو پی ٹی آئی کا کارکن, پی ٹی آئی کے اوورسیز پاکستانی سوشل میڈیا واریئرز کر گئے نا, ان کا کوئی مقابلہ نہیں ہے. اتنا سارا کچھ برداشت کرنے کے باوجود بھی آج بھی ہم انٹیکٹ کھڑے ہیں, الحمدللہ. تھینک یو. تھینک یو.